जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गही स्वागत रई। तो नाम इन्ना एरोत खीरी झरिया भाग 2। इदिन टूड़ुस तलदस महावीर उराँव। और इदिन एम.ए., बी.ए. नू बचना मनी। तो इसन खीरी रई सख, सख गही मने सख नन्ना, नेखा मइय्याँ सख नन्नर आद। तो ई खीरी नू रअनर ओन्टा तम्बस रअदस, जास गही नामे रई झगड़ू, और तंगदस गही नामे रई टुम्पस, और तंगियो गही नामे रई बुधनी। तो और ओन्टा बगल नुम रअत रई, अदिगही नामे रई सुमरी। तो इसन बुधनी एन्देर ननी का झगड़ूसिन सख ननी बुधनी गने, अने हनी सुमरी गने कि कभी जब बातचीत नन्दस तो हेल मेल, एन्ने बअर की सख ननी। तो आ खिसे दिम झगड़ूस एन्देर नन्दस, एड़पा ती बहरी कमारआ ओना उरखदस कादस। कमारआ ओना उरखदस, देखे अत्रा रिक्शा चलवा चितरत रअदस। और उज्जदस। पहें एक दिन अइय्या भी एक्सीडेंट मनी काली, बस रिक्शा भी चलवानन अम्बदा चिदस। और एन्नेम बगान गुट्ठी नू काम नन्ना ओन्दस और तंग्है जिनगिन उज्जदस। फिर जिया खया कमजोर मनी काली, फिर मंदिर नू कालर की तेमदस ओन्दस। तो असन भी एक बार सुमरी गने भेंट मनी काली। होले अस्ते कुना भी इसिन सख गही चलते घसड़ानुम मंदिर ती ओथरना चिनर, दरा तेम्बा ओना भी मा चिनर। हनेम झगड़ूस बअदस कि ओहरे आलर गही सख नन्ना तेम्बा ओना भी एंगन मल चिनर, एन्ने बअर की बअदस। तो ई कहानी सन्नी कुना नू इन्दम रहचा और ई कहानी नू अक्कुन बचअर की एक बार होरमारिन मेन्तादन। तो लगे ओरे नन्दन। सख। पिटरी अट्टर चाली नू झगड़ूस टुम्पस गने ओक्कर कछनखरआ लगियस। चाली नू ओन चाली चियम अरा जो कोहाँ खेर चिल्लर कबड़ मना लगिया। टुम्पस चीमन खेद्दस खने बुढ़ी खेर आसिन कोतगा गे झपटआ लगिया। ओंघोन गा खेर कुतगिया दिम चिच्चा। टुम्पस चीमन चिचियारनुम तम्बस तरा बोंगस। झगड़ूस ओन्टा डंडन धरआर खेरन खेदचस। अरा टुम्पसिन पाकर ओन्टा खेक्खा ती कुतुग्गा अड्डन सोटआ हेलरस। पाकरका पाकरकम टुम्पस बाचस, एंग्यो बआ लगिया मला? टुम्पस यानी तंगदस बआ लगदस, एंग्यो बआ लगिया मला? एन्देर बआ लगिया निंग्यो, एन्ने तम्बस बाचस। निम्बस कोड़ा कालोस दरा निंगा घोड़ो ओन्द्रओस चिओस। नीन घोड़ो नू अरगोय का गोहला उइय्या कालोय। मला मला एंगा घोड़ो ओन्द्रके दिम, एन्ने बअदस तंगदस। होले गा एन कोड़ा मल कालोन, एन्ने बअदस तंगदस। नीन मल कालोय होले एंगा ने घोड़ो ओन्द्रओ चिओ। एन्ने बअदस तंगदस दिम बअदस कि नीन कोड़ा मा कालोय तम्बसिन होले एंगा ने घोड़ो ओन्द्रओ चिओ। बअर टुम्पस रूसी मनर तम्बस ती अम्बरआ बेद्दियस। तम्बस टुम्पस गही खेक्खन धरअर बाचस, नीन कोड़ा कालोय होले एमा गे एन्द्रा ओन्द्रओ चिओय। इवंदा बग्गे ढिबा, बअर टुम्पस एड़ो खेक्खन बिथरअर एदचस। हुरमी ढिबन एंगा गे चिओय मला, एन्ने बअदस तम्बस। मला एंग्यो गे हूँ चिओन, एन्ने बअदस टुम्पस। एंगा एवंदा चिओय, ओन थैला। और निंग्यो गे उल्ला हाड़का रई अइय्या ओन हाड़का। होले गा निंग्यो नुम कला बाके। अदिम निंगा घोड़ो खेंदो चिओ। टुम्पस ओंघोनुम तम्बस गही खेसेर नू घोड़ो ओक्कर एड़ो खेबदन धरअर हट घोड़ो हट घुटंग घुटंग खटुंग खटुंग ची हो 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 ची हो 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 बआ हेलरस। बुधनी चाली इरनुम ईर गही लीलन एरा लगिया। झगड़ूस गही है चाली इरनुम इबड़र गही लीलन एरा लगिया। आद बाचा, हूँ बेगर नथु गही घोड़ोन बेस धरके। मला होले हूँ घोड़ो सुमरी गही बटकी तरा बोंगो कालो। एन्ने बआ लगी तंगदासिन बआ लगी टुम्पासिन का हूँ घोड़ोन बढ़िया से धरके मला होले ईद सुमरी गही बटकी तरा बोंगो कालो एन्ने बआ लगी। बुधनीद झगड़ूसिन सुमरी गने सटआ लगिया, सख नना लगिया। मुन्द एरदत, झगड़ूस गे अकय अलखा तुक्किया, पहें बड़ियम अलखनन मटचस अरा बिड़दो चम्हे ननर उक्कियस चिच्चस। इन्ना पैरी पैरिम आसिन बुधनी खिसाबाचकी रहचा। तो एन्ने बअर की, एन्ने बाचा बस बुधनी, बस झगड़ूस खिसारस केरस। बुधनी तंगआ एड़पा कत्था गेम एन्दराम कत्थन बओ होले झगड़ूस बेगर बुझरअम अदिन खिसारआ लगियस। टुम्पस गने बेचना, लग्गा नखरना अरा सलहा मंज नखरना नुम गा दुनिया ता सुखे रई। आस गे और एन्दरा नन्ना गा रअम मल्ला। पहें आस इबड़ा कत्था नुम गा पोल्ला बुझुरआ लगियस। एड़पा नू मंडी गे ललारना गा मल्लम रहचा, पहें एन्देर बओय, बुधनी गे हूँ इवंदा नू हूँ संथोक मल्ला। झगड़ूस गही मलक लौनन अरा सुमरी गही एड़पा तरम अदी गनेम हइल हुइल मन्नन एरर बुधनी कोड़हेम खिसारआ लगिया। मतलब झगड़ूस कभी जब भी सुमरी गने कछनखरओस भी अदिन बुधनी एरा की बहुत खिसारआ लगिया। हने बालिया कोड़ा पुलदय काला कमारा गुट्ठी एन्ने बालिया। झगड़ूस इबड़ा कत्थन बुझुरआ लगियस, पहें एन्दरन हूँ बलदन बाना लेखा छछेम रआ लगियस। आस गे तंगआ सन्नी कुना एड़पा नुम टुम्पस गने बेचना नू अकय सुखे ख़क्खरआ लगिया। पहें इन्ना पैरी तिम आस गही जिया रूसी मंजकी रहचा। बुधनी एन्ने बाचा अदी चड्डे झगड़ूस पैरी तिम रूसी मंजकस रहचस। बेगर नथु गही घोड़ो बोंगा हेलरी होले आद इजनन बल्ली और एका तरा काना रई अदिन हूँ बल्ली। निंग्यो ई घोड़ो गे एन्दरा चिई, तनी कुना ओपेचका बूट, अइय्यम निंग्यो एवंदा जहड़ी इदई। एकअम तरा ई घोड़ो गे हरियर हरियर दुब्बा घासी एथरा होले मला टुम्पा एकसानुम कालो पहें इसानुम बरओ, मला हूँ किर्रा उंगी, बआ टुम्पा। एन्ने बअर की बअलनर तम्बस बआ लगदस झगड़ूस, का निंग्यो एन्दरा चिई, बस एकटे चना चिई हरियर हरियर, अदिनुम बआ लगी। हने झगड़ूस बअदस कि मला टुम्पा, घोड़ो एका तरम काली होले मला हूँ किर्रो, लेकिन फिर टुम्पस की तंग्यो बई कि मला मला, एका तरा कालो, बरओ इसानुम आखिर नू, एन्ने बआ लगी। ईर गही कत्थन टुम्पस बुझुरआ पुल्लस, मतलब इबड़ा दुई झनर गहिन तंगदस कत्थन बुझुरआ पुल्लदस। कत्था आस गे पुना किसिम गही लग्गिया, अन्नु हूँ कुक्कन नुकनुम बाचस, हाँ मला, हाँ मल हूँ किर्रा उंगी। मतलब आस हाँ किर्रा उंगी, मल हूँ किर्रा उंगी, एन्ने बाचस तंगदस। हाय ढेर ईरकन, एन्ने मन्नन, एन्ने बअर बलिन ढाढुरआ कोड़हे मुच्चनुम बुधनी उल्ला कोरचा। बुधनी खिसारते हुए ढेर ईरकन निम्है नाट लीलन बाते चालिन इर्रिया दरा एड़पा नू कोरचा। अदी गही एन्ने मन्नन ती झगड़ूस गही जिया ता रूसी खीस नू बदलारा केरा। बुधनीन एन्ने खिसारनुम कोरनन एरर की झगड़ूस गही रूसी खीस नू बदलारा केरा। बुधनी खतरी आस गही जिया नू खाड़आ उरखा हेलरा। आस घोखआ हेलरस, एन सुमरी गने अलखदन कछनखरदन औंगे बुधनी एंगन अदी गने सटई। सुमरी एवंदा दव आली रई, अदी गने एंग्है एन्देर नाता रई, अदिन गा एनिम अखदन। ईद बेगर अखअम एमन एन्देर गा बुझुरई। अरे आलर नेखय संगेम ही ही कोको नन्नर तो आर मुक्का में ती मन्नर। एन इन्ना गूटी बुधनिन अम्बर एकअम औरती तरा हूँ जियन मल होचकन रअदन। पहें ई आलिन एंगन एन्देर बुझुरई। एन अक्कु ई एड़पा नू मल रओन। ई आली ती अकय गेच्छा काना दिम दव मनो। एन्ने घोखअर की झगड़ूस एन्देर नंजस आस भी एड़पा ती उरखस केरस। मुन्द एरदत। लोहाड़ी गे होरमा गोहला उइजुर एड़पा किर्रा लगियर। झगड़ूस टुम्पसिन पाकर चोंखा हेलरस। खन ती खंजलको चुरखा हेलरा। मतलब झगड़ूस भी अब एड़पा ती उरखने वाला रहचस, खीस करे। बस आस टुम्पसिन चोंखा हेलरस, चोन्हा नना हेलरस। चीखनुम उरखस केरस। जोक गेच्छा एकनुम कालर पका सड़क अंड़सियस, सड़क कूटी ओक्कर गड़ी गही असरा एरा हेलरस। उक्का उक्कम अकय गड्डी डिप्पा कत्था आस गही जिया नू अरगिया इत्तिया। एन्देर नना रई एन्देर मला, एड़पन अम्बना दव मनो का एड़पा किर्रना काना दव मनो, एन्देरन हूँ ईस बुझुरआ पोल्ला लगदस। मतलब झगड़ू सोचआलस कि एड़पा काना दव मनो का मल दव मनो, एन्ने बअर की सोचआ लगियस, डहरे तरा उरखर के भी। तंग्है आली तरा गा आस गही जिया दिम मल सटरआल हेलरा। पहें ओन्द तरा टुम्पस गही याद आस गही जियन हौंडआ चिआ लगिया। पुतना बेड़ा मना खच्चिया आस गे फहमदिम मल मंजा का औंदा बेड़ा एकासे कट्टिया केरा। ओन्टा टेम्पू बरचा आद हूँ निंदका, अइय्यम एकासिम सम्मरस केरस। सहर अंड़सा गे धुंधर मंजा केरा। सगरे हुरमी तरा जिंगोर जिंगोर बिजली बिल्ली झक मकरआ लगिया। सहर गा बरचस, पहें एकसन कालोन अदिन आस घोखअम मल घोखचकस रहचस। टिम्पू ती एत्तर आस ओन्टा संगेस गही डेरा तरा काला हेलरस। ठौकाम आ संगेस रेक्सा चलबानुम ख़क्खरस केरस। एड़ो झनर इज्जर, दुयो झनर इज्जर तंग्है संगेस भेंटारस केरस बस। तमकू मोखर अरा जोक एड़पा तरता हाल चाल कत्था मंजा। तमकू मोखर देखी एड़पा तला हाल चाल कत्था कछनखरआ लर मना लगी। संगेस बाचस, एवंदा उल्ला ख़ोख़ा भेंटारकत इन्ना नीन एंग्है गुसन गुचा। झगड़ुस गा जिया जिया घोखअम लगियस का नीन गुसन रआ गे बाचकम रअदन। बाचस, हाय इन्ना गा नीन गुसनुम रओन अन्ती। एन्ने बालस झगड़ुस, हाँ इन्ना गा नीन गुसनुम रओन। एन्ने बालस, रेक्सन गेरेज नू उइका ख़ोख़ा एड़ो झनर डेरा एड़पा अंड़सियर। डेरा नू आस ओतखिम रआ लगियस। माखा बेरी कत्था कत्थानुम झगड़ुस हुरमी कत्थन तिंगियस। तंग्है संगेसिन हुरमी कत्थन तिंगियस बात बात नू। हुरमी कत्थन मेंजका ख़ोख़ा संगेस बाचस, अरे तनी मनी लग्गा नखरना गा हुरमी एड़पा ता रित्ती दिम तली। केते चलरी मुड़नखरई दिम। औंगे गेम एड़पन हरछाना दव मल्ली। एन्ने बारे कि तंग संगेस बालदस कि तनी मनी एड़पन गा ई सब मनी दिम। तो अदिक चक्कर नू एड़पन हरछाना दव मल्ली। एन्ने बालदस। टुम्पासिन नीन मोधरआ ओंगे, हुरमी खीसन नुलखर दव घोख संगे नीन एड़पा किर्रा कला, एन्ने बालदस। हुरमी खीसन भुलरअर की बढ़िया से नीन एड़पा किर्रा कला, एन्ने बालदस तंग्है संगेस। मला एन अक्कु कदही एड़पा मल किर्रोन, एंगन आद बेगर गेम सुमरी संगे सटई, नेखस गनेम अखना अलखना कछनखरना मुक्का मेत मन्नर होले मनिका, एवंदा का सख नन्ना मनी। बालस नेखा गनेम कछनखरना होले मुक्का मेत दिम मन्नर का, एवंदा गा एंगन सख ननी, एन एड़पा मल किर्रोन, एन्ने बालस। पैरी बीरी एड़ो झनर रेक्सा गेरेज केरर अरा रेक्सा उर्बस ती झगड़ुस गे हूँ रेक्सा चिताचस। झगड़ुस पैरी रेक्सा ओथरअर खुड़ती ओना गे डेरा किर्रा लगियस। लोहाड़ी ओन्ना गा आस गही सड़क कुटी ता होटल नू मना लगिया। मना लगिया। हले शाम के एड़पन ओना लियस और दोपहर नू अत्रा होटल नू मना लियस झगड़ुस। रेक्सा ओथरओ बेरी आस चक्का नू ताका रई का मल्ला अदिन एरोस, घंटी ब्रेक अरा चैन गुट्ठिन एरोस दरा डंडी पाड़नुम रेक्सा नू अरगोस कालोस। एन्नेम अकय बछर कट्टिया केरा, तो एन्नेम कई साल कट्टिया केरा। रेक्सा उर्बस हूँ झगड़ुसिन अकय पत्तारआ लगियस। एन्देरगे का नीतकी ईस रेक्सा भड़ा पूरा पूरा चिआ लगियस, अरा रेक्सा एका उल्ला हूँ मल बेगड़आ लगियस। रेक्सा उर्बस भी ई झगड़ुसिन अकय पत्ताआ लगियस, काहे कि ईस हुरमी रेक्सा की भड़ा पूरा पूरा चिआ लियस और रेक्सन भी हमेशा एकदम दव उइया लियस, बढ़िया उइया लियस। एका उल्ला हूँ मल बेगड़ारआ लगिया। उन्दुल मेरखन बदाली डेबचकी रहचा अरा जोक फुसफुसरआ चेंप पुइया लगिया। उन्दुल बदाली ढपचकी चा और जोक कुछ कुछ हने फुसफुसरआ चेंप पुइया लगिया। एंड़ झना मुक्का मेत अरा ओन्टा सन्नी ख़द्दस आस गही रेक्सा नू अरगियर, झगड़ुस गही रेक्सा नू अरगियर। दू झना मुक्का मेत अरा ओन्टा सन्नी कुना ख़द्दसिन लेले। झगड़ुस सन सनाके रेक्सन बोंगतआ लगियस। रेक्सा नू उक्का आलर ताम ताम ख़द्देस गने एन्द्रन कछनखरआ कछनखरआ ख़द्द ख़द्दरआ अलखा लगियर। आ मुक्का गही चाल जोक लकचका लेखा लग्गा लगिया। झगड़ुस गे आ मुक्का गही कछनखरना चिन्हचका जैसन लग्गा लगिया। झगड़ुस याद नना हेलरस का एन्ने चाल नेखय तली। जोक ख़ोख़म आस गे याद बरचा का ई चाल गा सुमरी गही तली। पहें जिया मल पत्तआ लगिया। झगड़ुस करछे नजर ती एरना गही चिहुट नना लगियस। पहें आद गा चेंप बरना चड्डे बई मुयन जोक मुंधुचकी रहचा। झगड़ुस गही जिया नू एवंदा कत्था बरचा अरा चइल हूँ केरा। झगड़ुस सुमरी गही आवाज तरी लग्गिया झगड़ुस गे, हने एक बार किर्रा के एरोन एन्ने बआ लगियस, लेकिन एन्ने गा मन नू बरचा पहें चइल हूँ केरा। झगड़ुस गही खन सुमरिन ओन नजर एरम बेद्दा हेलरा। झगड़ुस गही खन सुमरिन एक नजर एरम बेद्दा हेलरा। ओन्टा मोड़ नू जोक अड्डे मल्ला अदिन एहरा बेद्दियस, आ बेरिम आस गही रेक्सा ओन्टा टैक्सी गने नड्डिया बजरारा केरा। रेक्सा नू उक्का आलर खतरनुम खतरनुम एकासिम सम्हड़ारर। सुमरी गही आलस आसिन केबा हेलरस। टिक्सी ता आलर झगड़ूसिन चटकार केबा हेलरर, मतलब लौना जैसन केबा हेलरर। टिक्सी गाड़ी गही खोखा तरता बिल्ली खोटरा केरा। रेक्सा ता आलर असानुम एत्तर ढिबा बेगर चिअम नन्ना तरा चइल केरर। झगड़ूस आरिन ईरनुम रह केरस। एन्देर हूँ बआ पोल्लस। पहें रेक्सा ती एत्तो बीरी सुमरी गही बई मुई आस गही पुरकस एथरा। आद गा सुमरी दिम रहचा। रेक्सा गही मुधवारे ता चका एसरा केरा। रेक्सा गही आगे तरला चका एसरा केरा। अकय मुस्किल ती एकासिम रेक्सन गेरेर होचस अरा जमा नंजस। रेक्सा उर्बस झगड़ूसिन केबा हेलरस अरा रेक्सन कमतआ गे ढेर ढिबा होचस। अउला तिम झगड़ूस रेक्सा चलाबाना अम्बम खच्चियस अरा अन्नेम अत्रा इत्रा कुद्दकस कुद्दा लगियस। अउंदा उल्ला ती ढिबा बेंदकस रहचस अत्तुम ओना मोखा लगियस। अक्कु जो कया हूँ पचनुम बरआ लगिया। केरमे केरमे पया हूँ कयन अम्बा हेलरा। मतलब धीरे धीरे आस गही शरीर भी कमजोर मना हेलरा, शरीर अम्बा हेलरा, हूँ अम्बा हेलरा। बगान गुट्ठी नू नलख नना गे नीकइम मुन्द एरदत। नेकइम पेसआ लगिया होले अबड़ा नलखन नना लगियस। नलख नंजका गही ढिबा एवंदा चिआ का अवंदा चिआ मल बआ लगियस। ने एवंदा चिओर अवंदा नुम संतोक रआ लगियस। होरमर आसिन अकय दव आलस बआ लगियर। एड़पा गही फिकिर गा एका उल्ला हूँ मल नना लगियस। पहें टुम्पासिन मोदरआ पोल्ला लगियस। आस कालर की बगान नू भी काम नलियस, तो ई बग्गे पैसा चा, आ बग्गे पैसा चा, मल बआ लगियस, एवंदा चालियर अवंदा नुम खुश रआ लगियस, और एड़पा गही का जिया हूँ ओन्टा हूँ याद हूँ मल बरआ लिया, पहें तंग्है तंगदासिन मल भुलरआ ओंगा लगियस, मल मोदरआ ओंगा लगियस। तंग्यो एकासे पोसआ लगी हओन, फिन घोखदस का घोखआ लगियस का एवंदा कोहाँ परदेस हओन, एकासे रअस हओन, तंग्यो एकासे पोसआ लगी हओन, फिन घोखदस का अवंदा उल्ला उखड़ी रई ओना गे खेस गा मनी दिम हओन, हाँ हो, एकअम मनो तंग्यो अखओ एड़पा नू नीम एनिम मलदव आल रहचकन, एंग्है एड़पा ती उरुक्का ती बुधनी अकय सुखे ती रआ लगी हओन, एन्ने बअर की जिया नू झगड़ूस घोखदस मने मने। उइका ढिबा एवंदा उल्ला रओ, ढिबा मुंजुरनुम केरा, कया हूँ पया मन्ना हेलरा। एन्ने ती आस तेम्बा ओना हेलरस। नेतकी पैरिम मंदिर तरा कालर ओक्का लगियस। असन ढेर तिम्बु आलर ओन्द पाती नू उक्कर रओर। नेका ख़क्खरा नेका मला ख़ेक्खन ताड़आ ताड़आ कालू बरऊ आलरिन टकचकर रओर। टकचकर रओर। चैत चंदो रहचा, उन्दुल मंदिर नू बग्गेम भीड़ रहचा। झगड़ूस ख़ेक्खन ताड़अर चिआ बबा, चिआ आयो बअर तेम्बा लगियस। झगड़ूस भी एन्देर नंजस, जिया कया खतम मुंजरा केरा, बस आस भी करस देखी मंदिर नू हन्ने और भी भिखारी गने उक्का रओस और चिआ आयो, चिआ बबा बअर तेम्बा लगियस। ओन्टा आलस ख़द्द पाकर कट्टियस केरस। आस गही ख़ोख़ा ख़ोख़ा आस गही आली काला लगिया। आद किचरिन सम्ड़ानुम उंगुर तखआ गे असन इज्जा केरा। झगड़ूस गुसन मुक्का नरमिया जिया गा मन्नर दिम, ताड़चका ख़ेक्खा नीदिम रइह काला टकई। घोख ती झगड़ूस गोहरारस, ची आयो, कय रोज ती कीड़म रअदन। आद इज्जा केरा अरा मेंजा, अक्कु नीन रेक्सा मल चलबादय। एन्ने बअर की मेंजा। अरे, ई चाल गा सुमरी लेखा मेंदरा। अदिन थिदबानुम बाचस, ने सुमरी, हय नीन अक्कु तेम्बा ओना लगदय, बअर सुमरी सोग्गे कुन एरा हेलरा। बाचा कि नीन अक्कुन तेम्बा ओना लगदय, बअर की मोह लगना बेसे एरा हेलरा आसिन, झगड़ूसिन। एन्देर ननोन, एंग्है कप्पे नू ईदिम रई, बअर दिगहा ले नाकचस, जोक थिरारस, बाचस, मुन्द एन सुखे सुखे जिनगी खेपआ लगकन। टुम्पस गही चोन्हा, बुधनी गही लोला, एंड़ मुन्द एकड़ खल, सन्नी कुना, कुम्बा कुड़िया, अरा पद्दता संगेर, अरा धर्मे गही दया, धर्म गही मुचगुरका पोटोकन, खेंवचर खेखेल गही ओन कोड़ा नू सुखे ती नाखा लक्कन। पहें आ मझिम नीन एंग मइय्याँ एन्देर अख़ोय, एन्देर मैन तुन्दकी, अदी गा सुखे गही नेम्हा पटगिन। बआलदस कि अदी गही एन्ने उज्जा लक्कन पहें, लेकिन अदी फिर नीन एंग्है मइय्याँ एन्देर मोह मया तुन्दकी, जे एंगा एन्ने नना, एन्ने अक्कुन दसा मना लगी, एन्ने बआलदस। मुन्द एरदत, ओहरे है ई पगली बुधनी एंग मइय्याँ सख नना हेलरा, मतलब सुमरी के चलते सख नना हेलरा बअर की अक्कुन सुमरिन तेंगालदस। निंग्है एड़पा ती उरुक्का ख़ोख़ा, अब सुमरी ती बआ लगी, कि निंग्है एड़पा ती उरुक्का ख़ोख़ा एवंदा बेर एंग संगे लग्गा नखरा, मतलब लड़ाई झगड़ा नंजा। आलर गुसन संते सिड़हा बअर की खुपिया चिच्चा। अक्कु बेंजा मंजका ख़ोख़ा एन सहर नुम रअदन। बानुम बानुम आद जोक इल्चका ती तंग्है आलसिन एरा हेलरा। तंग्है आलसिन एरा हेलरा, बबुसिन बक्कस आसिन। तो आ आलस पैक्कस रअस आस आ ख़द्दस निंग्है तलदस, एवंदा दव रअदस, एवंदा दव ख़द्दस रअदस, एन्ने बआलदस झगड़ोस। हाय, बअर सुमरी जोक ढिबा चिआ गे ओथरआ लगिया। झगड़ुस ख़ेक्खन समटानुम बाचस, सुमरी नीन कलय, अदा एरय निंग्है आलस बरआ लगदस। ख़द्दन पाकर सुमरी गही आलस किर्र बरचस। सुमरी जोक अकबकरनुम आस तरा काला गे मंजा। सुमरी गही बई मुई नू खुशी, सोग्गे सारना, एल्चना, अरा कय किसिम गही भवना झिल मेलरआ लगिया। मतलब एल्चा हूँ लगिया, खुसमारआ हूँ लगिया। एन्ने कय किसिम गही अदिगी चेहरा नू झलकरआ लगिया। सुमरी गही आलस मेंजस, ई तिम्बुस निंगन कचकच नना लगदस का? एन्ने बअर की मेंजस तंग्है आलस सुमरिन, ई तिम्बुस निंगन कचकच नना लगदस का? सुमरी गही आलस अस्ता पंडितारिन आना हेलरस, नीम इसन एकासे एकासे पज्जु पुच्चु आलारिन मंदिर गुसन ओक्का चिदर। पूजा ननु आलर ती उज्जु पंडितर एन्ने कत्थन एन्देर गे साहोर। मतलब आस सुमरी गही तंग्है आलस बाचस कि नीम एकासे एकासे पच्चो पचगी आलारिन, पचगी आलारिन रआ चिदर कित्तु पुच्चो आलारिन। एन्ने बअर की पुजारिन तिंगियस, बस पुजारी आलर एन्दरा ई बातन साहोर। एंड़ झना पंडितर झगड़ुसिन घिस्यानुम बाचर। चोआ बोंगा कला इस्ते, इसन और एथरकय होले निंग्है खेड्डन एसोम चिओम, एन्ने बअनर पंडितर। खत्तस एन्देर ननुस, कुड़हरनुम घोखआ हेलरस, ओहरे आलर गही सख एंगन तेम्बना जोग्गे हूँ मल रआ चिच्चा। एन्ने बअर की बआलदस कि ओहरे आलर गही सख एंगन तेम्बना जोग्गे हूँ मल रआ चिच्चा। हुरमी गुसन सख नन्नर अदिक चलते ना आसिन कमारा ओना चिच्चा, ना तेम्बना ओना जोग्गे हूँ मल रआ चिच्चा। एन्ने बअर की। तो ई कहानी इसानुम मुंजरा केरा। तो कहानी एकासे लग्गिया होले कमेंट नू तेंगके। और